तो राव जी, आज आपां एक कहाणी सुणावां। अरे। आ कहाणी है एक भगत और भगवान री। अबे, अबे। तो कहनी के भाई भगत रे वश में हुया करे भगवान। भगवान है वे। जण है जको कांई के भगवान जठे भी याद करे। अरे। और भगवान है जको बठे कांई के आवणो पड़े। पड़े। तो बोलो भगत और भगवान की जय हो। तो राव जी कांई हुयो है। हवे, हवे। के ई पृथ्वी लोक रे माथे कांई के हिरण्यकश्यप राक्षस रो एक बहुत बड़ो आतंक बादशाह है। ओहो, चालतो आतंक। अब हिरण्यकश्यप राक्षस कांई करियो है? वाह। ई पृथ्वी माथूं कांई के भगवान रो नामो निशान मिटावणी सुधार ली। ओहो, धारी। के भाई कोई भी मंदिर में कोई भी जगह स्थान वे। हवे। बठे है जको विष्णु रो कोई नाव नी लेला। नी लेला। और नी कोई भगवान विष्णु री पूजा करेला। वाह। ईरो लारे कारण कांई हुयो है? भाई, भाई, भाई। के ओ जको हिरण्यकश्यप। अबे। और ओ जको हिरणाक राक्षस हो नी। अरे। ए दो भाई हा। हम्मे, हम्मे। और हिरणाक हो जको कांई के बड़ो भाई हो। मोटो हो। अब वो हिरणाक है जको कांई के बहुत बड़ो राक्षस हो। ओहो। बहुत बड़ो मतलब बीरो शरीर भी राव जी विशाल हो। ओ मोटो हो। लाखों कोह री भाम में तो बीरी मतलब पूरो शरीर हो। शरीर हो। और लंबाई चौड़ाई इतनी ही तगड़ी ही। हजारों लाखों कोस री जितनी दूरी वे नी। हाँ, जितनी। अब जितनी दूरी जणे तो इतो शक्तिशाली हो वो। हाँ, हाँ। के ई पृथ्वी ने है जको एक गेंद समझ। हाँ, ठेडी। और ले जाय और एक कोई समुद्र मायने छिपाई दी। छिपा दी, लुका दी। हाँ, लुकाई दी। वाह। तो वो समुद्र कियो है? भाई, भाई। अपणे पृथ्वी माथे समुद्र है जको थोड़ी हो। हाँ। क्योंकि ये तो खुद पृथ्वी रे माथे है, तो आण में कोई धरती माथे थोड़ी छिपे। हाँ, कोनी छिपे। वो एक जको आपां कां भाई भवसागर। हाँ। तो ई ब्रह्मांड रे मायने कई एड़ा एड़ा रहस्य है। है। और कई एड़ा एड़ा मोटा समुद्र है, कई एड़ा एड़ा मोटा ब्लैक होल है। होल। जिरे मायने सैकड़ों हजारों पृथ्वी मायने समाई जा। समावे। मतलब बाणो कोई आदि अंत है ही कोनी। कोनी, कोनी। और बाणी विशालता इतनी है। बिल्कुल, बिल्कुल। जको आज तक वैज्ञानिकां ने भी पतो नी चालियो। नी चालियो। वैज्ञानिक ने तो खाली इतो ही पतो चाले कि भाई इरे मायने जको भी गियो नी। हवे। चाहे पृथ्वी हो, चाहे तारा हो, चाहे कोई भी ग्रह हो। बिल्कुल। वो पाछो को आवे नी। हम। जणा अब वो हिरणाक्ष राक्षस है जको राव जी, इनो वही काम हो। हाँ, दूजो कोई काम ही कोनी। ओ है जको आपरी दुष्टता री बहुत हद ज्यादा पार करी है। करी है। और ये धरती माता ने ले उरो। हम। और ले जा और एक समुद्र में छिपाई दी। छिपाई है। जणा भगवान विष्णु है जको कांई के वाराह रो अवतार धारण करियो। करियो। अबे कोई भी सवाल अठे आवे राव जी। हाँ। कि ए कहाणी है जको लगभग सबां रे सुणियोड़ी है। सुणियोड़ी है। पण आमें कई एड़ा मतलब है जको रो पतो कोनी। कोनी, ध्यान ही कोनी। अबे केवूं ने मतलब विचार करो आप। अबे, अबे। के भाई भगवान है जको वाराह रो अवतार ही धारण क्यों करियो? हाँ, क्यों करियो? वाराह किने बोलिया करे? सुअर ने। वाह। जकने आपां सुअर बोलां। हाँ, केवां। जकरे दो दांतेली वे। आगे। तो सुअर रो अवतार यूं धारण करियो के पृथ्वी ने जी टाइम पाछी ढूंढणी नी। हाँ, होदी। जणा कांई के बिन सुगनूं जावणो हो। हाँ, बठे। हाँ, जणा आ जको सुअर रो जको नाक वे नी। हाँ, बड़ो है सुरीलो। हाँ, बहुत ही तेज हुया करे, कठा री भी सुगंध वो सूंघ सके। पतो कर ले। जणा भगवान है जको कांई के सुअर रो अवतार धारण कर, वाराह अवतार। अबे, अबे। और है जको कांई के बिने धरती माता ने होदने गया। गया है। तो जी टाइम सतयुग रे मायने जको चार अवतार हुया नी। हमें, हमें। बे चार अवतार है जको मनुष्य रा नी हुया। भाई। अब कच्छ अवतार गिणो, चाहे मच्छ अवतार गिणो, चाहे वाराह अवतार गिणो। हाँ। और चाहे नरसिंह अवतार गिणो। बिल्कुल। अण मायने पूर्ण मनुष्य रो कोई अवतार होई कोनी। कोनी हो। अर भगवान है जो कणी काचबा बणिया। हाँ। तो काचबा ईज क्यों बणिया? बिल्कुल। भाई, जी टाइम समुद्र मंथन हुयो। हवे, हवे। तो भगवान काचबा क्यों बणिया? भाई। क्योंकि काचबा रे माथे वो मंदराचल जको पर्वत हो नी। हाँ, हाँ। बिने आपरी पीठ रे माथे धारण करणो। धारण करणो। और पछे जको कांई के समुद्र झिकोळणो हो, पूरो बिने बिलोवणो हो। हाँ, होदणो। हाँ, मांयूं रतन है, अमृत है, निचोड़ काढणो। बारे। जणा अगर मनुष्य रो अवतार धारण कर, हमें, हमें। या कोई दूसरो पशु बणन कोई जावे, हाँ। तो वो मोर रे माथे जी टाइम रखे नी मंदराचल पहाड़। पहाड़। तो एक बार भी फेरियो है नी तो बीरो खुद रो है जको रस निकल जावे। निकल जा बीं ऊपर। हाँ, कच्छ अवतार यूं धारण करियो। बिल्कुल। के भाई, ईरे माथे जी टाइम वो पहाड़ घूमी नी। हाँ। जणे काचबा री ऊपरली परत वे नी। हाँ, तगड़ी है वे। बा कांई के भाई इतनी मजबूत वे भाई, रेल माथा का निकल जा तो कटे कोनी। कटे कोनी। भाई आ केवतां सुणियोड़ा हां, देखिया आपां हां कोनी। हाँ, देखण कुण गियो? भाई इतनी तो ठा है कि वास्तव में केवे है कि भाई वास्तव में काचबा री खुपरी हुया करे। हाँ, तगड़ी। जणा भगवान है जो मंदराचल पहाड़ ने वास्ते वो कच्छ रो अवतार धारण करियो। अबे, अबे। और ये हिरणाक्ष राक्षस कनूं पृथ्वी ने सूंघर जावणो। अबे। क्योंकि ब्रह्मांड है जकरो रहस्य इतो है कि इरो कोई पार कोनी। कोनी पायो। अरबों खरबों किलोमीटर, अरबों खरबों जितो कोई पार ही कोनी। अबे, अबे। आपां है जको लाखों जलम ले लां नी, तो ही है जको जा नी सकां। हाँ, पतो कोनी। और आज पैदल चालो या ट्रेन में चालो या एरोप्लेन में चालो, वाह। तो ही आपां ने करोड़ों साल ब्रह्मांड ने पार करता लाग जावे। लागे। जणा भगवान है जको वाराह रो अवतार धारण कर करियो। अर बी हिरणाक्ष राक्षस हूँ कांई के युद्ध करियो। करियो। अबे राव जी जणा युद्ध तो भयंकर हैणो ही है। हैवो हैणो। जणा भगवान विष्णु वाराह रो अवतार धारण करियो नी। अबे। जणा कोई छोटा कोनी हा। हाँ। 50,000 किलोमीटर तो बाणो पेट पेट हो। ओहो। अर देह ही जको लाखों किलोमीटर ही भामे ही। ही। क्योंकि वो राक्षस भी मोटो हो जणा भगवान ही वो एड़ो अवतार धारण करनो पड़ो। हाँ, रूप करियो। अब इतो मोटो शरीर हो जणा तो पृथ्वी ने आपरी डाढा रे माथे मेल लेर आया। हाँ, लाया। जणा बा डाढा री राव जी लंबाई कितनी है ला? बिल्कुल, बिल्कुल, घणी घणी। हाँ, बाणी भी लंबाई घणी घणी है। हाँ, जणी लाई जीत पृथ्वी। क्योंकि आज आपां वाराह रा अवतार रो जको भी चित्र देखां। वाह। जणा भगवान रे जको डाढा रे माथे माता पृथ्वी ने रख कर लेर आया। लाया। तो सोचणो विषय यही है कि बेटा भगवान रो भी तो रूप बड़ो है ला। जणी। जणी तो जो माता पृथ्वी ने लेर आया। लेर पधारिया। हाँ, छोटो रूप है तो थोड़ी आवे। कोनी आवे। अबे राव जी बी टाइम वो भाई मरियो नी। अबे, अबे। हिरणाक्ष राक्षस ने जी टाइम दाह संस्कार री तैयारी करी नी। वाह। जणा जको हिरणाक्ष राक्षस री जको धर्मपत्नी नी रमा रानी। हाँ। आ देखन बोली कि मैं तो खुद है जको है हूँ सती। सती। जणा ओ देखन हिरण्यकश्यप छोटो भाई कियो। बोलियो। एन देख कर कियो ए भोजाई। अर मने मारो भाई तो छोड़ गयो, वो तो मने इतो दुख है। आणु तो ही। अर अगर थे मने छोड़ जा परे हो, जणे मैं तो एक अनाथ है जाऊं। रेवा। भाई भाभी मने छोड़ जा परे, जणे मारो धणी धोरी कुण है? कुण रे लारे? इस संसार में तो मारो कोई बड़ो है ही कोनी। हाँ। कुण मने आज्ञा दे, कुण मने शिक्षा दे? बिल्कुल। भाई बूढ़ा घर में माँ बाप वे। हाँ, जण शिक्षा दे। जण आपां कठी बारे माय जावां या कोई बाने अच्छो काम नी लागे। अबे, अबे। जण भाई आपणे डांट दे, फटकार दे कि भाई ओ काम नी करनो। नी करनो, बूढ़िया कहवे। क्योंकि बाने बी चीज में अनुभव है, बी चीज में धोखो खा चुक्या है। बिल्कुल, बिल्कुल। जण ओ देख कर बोलियो कि भाभी माँ, अर थे जा परे हो, थे सती है जाओ। अबे। जणा माने तो गम है जो चार गुणा ज्यादा है जाए। अबे। और इतो तो माने भाई साहब रो दुख है। है। और इतो ये जो आप रो दुख है जाए। है। जणा भोजाई देख कर बोली कि मैं जको अबे मने ई संसार घिन वे। हाँ, घिरणा। और सबऊं ज्यादा तो मने ई विष्णु घिरणा वे। ज्यादा वे। और अगर मने जीवती देखणी चाहो, अब। तो मारे चरणां रे मायने थाने जको भी विष्णु रा भगत है नी, है, है। बाणा शीश काट लेर आणा पड़े। ओहो, माता। हाँ, नित रोज। डेली का डेली। अगर रोज है जको थे विष्णु भगत रो माथो काट लियाओ, वाह। तो मैं है जको जिंदी रहूं। मारे वहाँ। और नहीं मैं जिंदी रहूं कोई नहीं। जणो आपरी भोजाई ने वचन दे दियो। भाई, भाई, भाई। के भोजाई जी थे टेंशन मत लो। कहते लो। और मैं है जको नित रोज भगवान विष्णु रा जो भी भगत है नी। हाँ है। बाणा है जको रोज मैं सिर काट लेर आऊं। लेर आऊंला। जण ओ है जको इरो पूरो राज हो इरो ही हो। अबे, अबे। और क्या बतावे भाई, बी टाइम मेन जको इरी राजधानी है नी। वाह। बा अबे है पाकिस्तान रे माय। माय बटे है। हाँ, बटे है। वाह राव साहब। किसो ही शहर है, वो मैं भूल गो। भाई राव साहब। अबे राव जी, ओ है जको काई करतो कि जो भी भगवान विष्णु रो नाव लेतो नी। लेता। या कोई माला फेरतो या कोई मंदिर जावतो। हाँ, बाने। बाने है जको शीश काट काट, बाने पकड़ पकड़ जेल में दे देतो या माथा काट काट रोज लाबो करतो। लातो डेली का डेली। डेली डेली आपरो पकड़ना जो भी नौकर चाकर है या। हाँ। बाने काई करो कि हर मिंदर मायने पांच पांच पहरेदार बिठाई दिया। बैठाई दिया रुखाळा। गांव गांव रे मायने चौकी लगाई दी। अबे, अबे। हाँ, पकड़ लाओ और जेल में दो और मारो। मारो। और बीरो कोई काम हो कोनी। कोई काम हो। अबे राव जी, अबे आपां वार्ता रे मायने एक चीज समझावां। हाँ। के ए जको दोई भाई हा नी। हाँ। ए जको कश्यप जको ऋषि हा नी। हाँ। ए दोई है जको बाणा पुत्र। पुत्र। अबे ऋषि हा जको बहुत बड़ा महात्मा। हाँ, बड़ा। और बाणा है जको पुत्र कुण कुण हा, बहुत बड़ा देवता हा। भाई, भाई। इंद्र देव है जको बाणा बेटा, सूर्य देव बाणा बेटा। लड़का हा। और जणा अबे जको दुनियादारी में एक सोचणो विषय ओ है। बणे। के भाई जकरी माँ भी धार्मिक वे, बाप भी धार्मिक वे। हवे। बाणे जको औलाद गिया बितिया, राक्षस बुद्धि या दानव बुद्धि री क्यों जलमे? क्यों जलम लियो? भाई आपां ही अठे गांव रे मायने भी देखां। हाँ, केवे। कई माँ बाप है जको आज तक कीड़ी ने भी दखल नी दी। कोन दीवी। और इत्ता है जको राव जी सती जीव है। एवे। पूछो ही मती। बिल्कुल। इतो ही धर्म में जीव है। हाँ। और आया गया ने कदी भी खाणा री मनवार बिना या नी जाऊं दे चाय। जाण दे कोनी। अर बे बेटा है जको किनी पावे कोनी पाणी। पाणी लारला। अर बाडी आंगली माथे मूते कोनी। ए, काम ही को करे नेड़ा। जणा आपां है जको कणी कणी मन रे मायने एक को विचार आवे। बणे। के भाई एड़ा जापूना नर क्यों जलमे? लारे। तो इरो एक कारण है राव जी, के जापूना नर क्यों जलमे? वाह, वाह, वाह। अब इरो कारण है जको मैं बताऊं आपने। हाँ, डावा कर डोपा। हाँ, कि जको आदमी सतपुरुष वे, वेवे। और अगर आपरी पत्नी रे साथे जी टाइम संभोग करे, वाह। और बी टाइम वो बेला कुबेला वे नी। हाँ, टाइम। हाँ, टाइम टेबल अगर सही नी वे, नखतर सही नी वे। बिल्कुल। और कुबेलिया वे जको टाइम टेबल सही नी वे नखतर। हाँ। और अगर स्त्री बी टाइम गर्भाधारण करे नी, हाँ, तो जलमे। जणा बेने काई के एड़ा दुष्ट बुद्धि यारा बे टाबर जलमिया करे। ले ले जलम। जणा अबी टाइम ए जको कश्यप ऋषि हा नी। हाँ। ए काई करियो राव जी के भगवान महादेव रा मोटा भगत हा। भगत हा। और आपरी सुबह शाम वंदना करता, संध्या वंदना करता। सेवा। और आज भी आपां भी संध्या वंदना रोज करें, हर घर में करें, हिंदू धर्म में चले। क्या भाई सुबह तो वे नी वे, पण शाम रा संध्या वंदना तो करें ही। हाँ, करनी पड़े। अब ई टाइम राव जी काई विचार बणियो है। बणे, बणे। के ए कश्यप जी रे काई के कई राणियां ही। ओहो। भाई, आपां बाई बाचे हां। हाँ, केवा। जणे सबऊं जको मेन राणी ही अदिति ही। हाँ, अदिति। अदिति रे जको काई के इंद्र भगवान और ए सूर्यदेव रहेगा। जलम लियो। जणा ए जको काई के बहुत ही ऊंचा सिंहासन माथे विराजमान हैगा। हुआ। अब एक जको दूसरी राणी ही नी। हाँ। अब बा राणी मन में विचार करियो। बणायो। के भाई आपणे जको पतिदेव है नी। हम, हम। आपणी जको मोटोड़ी बहन है। हाँ। इरे तो जको इत्ता इत्ता फूटरा फूटरा राजसी पुत्र पैदा हैगा। जन्म लिया है। और बड़ा भी हैगा और राज भी करे। करनाला। पण आपणे पतिदेव री दृष्टि आपण माथे हाल गी कोनी। आई कोनी। और आपण मां है जको इतो जीव है राखे कोनी। कम राखे। जण आपणे आज तक कोई संतान वी कोनी। वाह, वाह, वाह। अब बीरे काई राव जी जच्ची के बीरे मन रे मायने काई के ईर्ष्या पैदा हैगी। ओहो, मन रे मावे। अब ईरे ईर्ष्या पैदा वी और अणनु आ मासिक धर्म आवे नी। हाँ। बीरे बाद में माथा नावणी करया करे स्त्री। करिया। आए आपरे माथा नावणी सातवें दिन कर बढ़िया हिनाण अपड़ा कर। नाव धो करियो। अबे जको आपरी 16 सिंगार सज। सजी है। और बढ़िया नकचक रो गहणो पैर। वाह, वाह, वाह। और शाम रा समय जको गी ऋषि मुनि रे कन्ने। बठे गी है। अब बी टाइम पतिदेव काई करता, बी टाइम महादेव ने जल चढ़ावता। चढ़ावे। और माला फेरता, और आ जान पायल री झनकार बजाई। बजाई है झनकारा। अब बजाई बी टाइम ऋषि रो ध्यान बी टाइम गयो जणा आ देखन कियो ई समय आप अठे पधारिया। हाँ। भाई आपरो काई प्रयोजन है, आप काई काम अठे आया हो? आया हो। जणा देख कर बोली, कियो पतिदेव, मारी जको बड़ी बहन है। हाँ, हाँ। जकने तो आप है जको पुत्र बढ़िया बढ़िया पुत्र दे दिया। दो दिया हो। हाँ, अनेक पुत्र या। बा और। और आप है जको काई के मारे माथे आपरी आ कृपा दृष्टि है नी। हाँ, जो पड़ी कोनी है। और मोटोड़ी बहन रे तो पुत्र बड़ा भी हैगा और राजपाट ही करण लागा। करे। और दुनिया रे मायने नांव भी कमा लियो। कमावे। और पूरा भी आने लोग आने पूजे। हमें, हमें। तो म्हारी है जको आ प्रबल एक इच्छा है। हुयोड़ी। और मैं है जको चाहूँ कि भाई म्हारे भी पुत्र वे। जन्म लेवे। जण वी टाइम कश्यप ऋषि देख कर कियो, तू म्हारी स्त्री है। हमें, हमें। और म्हारे माथे है जको थारो पूरो अधिकार है। पूरो, पूरो। तो जी टाइम सही समय आए नी। हमें। क्योंकि वे ऋषि महात्मा बहुत अच्छा जानकार हा। समझदार हा। हाँ, पूरा ग्रह नक्षत्र रा जानकार हा, दिव्य दृष्टि आला। बिल्कुल, बिल्कुल। ए महात्मा जी देख कर बोलिया के थारे जी टाइम समय आए नी। हमें। के भाई आज थारे समय है, गर्भ धारण करने उचित समय है। हाँ। और बी दिन है जको थारे गर्भ धारण कर लेजे। और अबार है जको कांई के मैं भगवान महादेव री पूजा पाठ करूं। पूजा में लागोड़ा। और अबार सही समय है कोनी, मने सब ध्यान है। पतो है। और मैं म्हारे वास्ते तो पत्नी सब बराबर ही है। बराबर समान। और मेरे गर्भ धारण करनो सही समय आयो जणे बा गर्भ धारण कर लियो। हमें, हमें। और थारे ही सही समय आए नी। अरे। और जणा मैं अपने आप आई जावां। अबे राव जी, ईरे कांई के बा घरूं बा निकली नी बठूं। हमें, हमें। आश्रम बी टेम ईरे बा कामुकता है जको जागृत है गी। होगी। क्योंकि ईरो बो दिमाग हो जको राव जी बी माथे आन ठहर जावे। ज्यादा कर। जणा ऋषि महात्मा रा पग पकड़न लागी। ओहो। हाथा जोड़ी करन लागी, ऋषि महात्मा रा पग पकड़न लागी। बिल्कुल, बिल्कुल। ए देख न कियो, हे पतिदेव। अरे। और मने है जको आपरी मेहर चाहिए, इतनी मेहरबानी आपने म्हारे माथे करनी पड़ी। करनी पड़सी। और ऋतुदान तो आपने मने देणो ही पड़ी। हाँ। और देख कर बोलिया, बात तो सब बात थारी ठीक है। बिल्कुल सही है। पण अबार कांई के महादेव रा जको ए गण है नी। हाँ। ए भूत है, राक्षस है, पिशाच है, चुड़ैला है, डाकणिया है, संकणिया है, पलीतणिया है। सब जागोड़ी। ए जागोड़ी है, आकाश मार्ग में यूं गूंजे है, चिलाटियां करे है। वाह। ए जको अबार कोहराम मचायोड़ो है। बिल्कुल। तो मने यूं लागे कि थोड़ो धीरज धार ले जको बढ़िया रही। ठीक रहसी। पण राव जी कांई के ओ मन है जको एक एड़ो है। वाह। और जी टेम ओ मन डिगमिग जावे नी। अरे। जणा पछे कांई के कोई बस री बात रहे कोनी। कम रहे। ईरे है जको कांई के ओ एक तो ईर्ष्या होयोड़ी। वाह। के भाई लारली बैनां रे तो टाबर हैगा न आपणे हुयो कोनी। हाँ, वा ईर्ष्या होगी। और एक है जको बीरे बा कामुकता जागी न एक बो मन रे मायने एक भय आयगो। और डर। के भाई हो सके अपणे पतिदेव है जको चावे कोनी के अपणे पुत्र वे। एवे आ होगी। आ वेगी बीरे तो के भाई बिने अगर आपणे क्यों नी हुया। हाँ, मन रे मावे। जणा आ है जको देख न कियो, नी पतिदेव, अर आप मने मना नी कर सको। मना नी कर सको। अर चाहे कुछ भी हो जावे, और आज मैं तो अबे अबे गर्भाधारण करूं। करां। और ऋषि महात्मा बिने घणी समझाई। हाँ, घणी घणी। पण राव जी बा ने महात्मा जी जको भी बिने शिक्षा देवे, बातां केवे नी। केवे। बा है जको बीरे कांई के एक ही पल्ले पड़े कोनी। ए अंग नी लागे। एक ही बात है जको बा अंग लागे कोनी। हवे, हवे। अब इठे महात्मा जी देख कर बोलिया, तो कोई काम, एक काम कर तू। अब, अब। और अबार है तो जको तू आश्रम में जाओ। जाओ, पधारो। और मैं है जको कांई के बाद रे मायने आऊं। वाह। और जिते है जको बुरो समय है जको टल जाए। टले। और जी टाइम सुबह ब्रह्मा मुहूर्त आए नी 4-5 बजे। हाँ, ब्रह्म मुहूर्त। हाँ, बीरे मायने है जको थाने गर्भाधारण करां। अब, अब। और बो समय है जको अति उत्तम समय है। समय है। जको थारे जको भी संतान है नी बा पूजनीय वे। ए तगड़ी। आ देख कर बोली, मने समय में की नी देखणो। समय कोनी चाहिए। हाँ, म्हारे तो है जको थे गर्भाधारण कराओ जकी बात करो। करो बात। जणा बे गुरुदेव है जको राव जी मन में विचार करियो। अब, अब। कि अबे है जको कांई के जी टाइम स्त्री री कामुकता जाग जावे नी। अब, अब। तो पछे कांई के बिने बा मन री बस री बात रहे कोनी। कोनी रे। आदमी हूँ 8 गुणा शक्ति इमे हुया करे ज्यादा। ज्यादा वे। आदमी तो 1% वे। वाह। आ हुया करे 8%। बिल्कुल। मतलब आदमी हूँ 8 गुणा शक्ति ज्यादा हुया करे। ज्यादा। जणा ऋषि महात्मा है जको ज्यादा बहसबाजी तो करी कोनी। कम। और अब जी टाइम आपरे बीरे वो गर्भ धारण हुयो है। वाह, वाह, वाह। और वा है जको दती है जो संतुष्टि हुई है बी राणी ने। वाह। अब ई टाइम देख न कियो, आप म्हारे माथे बहुत अच्छी कृपा करी, आपरो धन्यवाद पतिदेव ने मतलब जस दियो। बारंबार। जणा देख कर कियो, तो सब ठीक है, पण थारे जको बे पुत्र जलमे नी। हवे, हवे। बे पुत्र है जको कांई के राक्षस बुद्धि रा जलमी। हवे, एड़ा जलमी। और लोक कल्याण तो वे करे कोनी, लोगां ने दुख ही दुख देई। है। जणा है जको एकदम इने पाछी बा होश और हवास आयो पाछो। ध्यान करियो। अर पाछो वो ध्यान करियो, अन बा शांति होयोड़ी। वाह। पूर्ण संतुष्टि रो बा अनुभव हो। वाह, वाह, वाह। जणा है जको कांई के आपरे पतिदेव रा पाछा पग पकड़िया। पकड़िया है। अर देखर बोली, पतिदेव, ओ तो बहुत बड़ो अनर्थ हो जाए। हो जाई। अर इयां मत करो, और म्हारे जको बेटा है जको तो राक्षस है। हाँ। और मोटोड़ी बहन रा जको है बेटा है जको बड़ा महान राजा बणिया। बणिया है तगड़ा। क्योंकि इंद्रदेव है जको आज सरग रो राजा है। है। और सूर्यदेव है जको पूरो ब्रह्मांड रो राजा है। राजा। इंद्रदेव ने कोई याद करे चाहे नी करे, पण सूर्यदेव ने सुबह शाम दो टाइम तो याद करी है। पक्का। अन सूर्यदेव ने रोज जळ ही चढ़ावां। बिल्कुल, बिल्कुल। जणा ए पांच देव रे मायने कांई के ब्रह्मा, विष्णु और सूर्यदेव भी शामिल है। है। जणा देखर बोलिया के भगवान, आप इतनी तो कृपा करो। हवे, हवे। और म्हारे पुत्र है जको थे राक्षस कियां देवो? हाँ। ए देखर बोले, इमें म्हारी कोई गलती है कोनी। हाँ, म्हारो दोष कोनी। और मैं तो आपने जो पहले ही मना करी कि भाई थे 2-4 घंटा रुक जाओ, आ घड़ी है जो टळण दो। मना करी। पण थे जो थाणो जिद करियो। हाँ, ज्यादा ही ज्यादा। जण अबे जो बी टाइम कांई के नखतर एड़े ही हा। हवे, हवे। और बी टाइम कांई के जी टाइम मैं थाणा तो संभोग करियो। बा। बी टाइम कांई के जित्ता कित्ता भी राक्षस पिशाच हा नी। बा, बा। आणो ही समय हो, आणो ही पोरो हो। पोरो आयोड़ो। ए जे चारूं मेर जो जागृत अवस्था में हा। हाँ। तो जेड़ो जी टाइप रो माहौल वे नी राव जी। हम्बे, हम्बे। तो बी टाइम रो, बी टाइप रो आदमी भी बण जावे। बणे। आपां अगर अच्छी बस्ती रे मायने रेवां। हम्बे, हम्बे। तो आपणे ही कांई के राव जी अच्छा गुण आई। आवे। क्योंकि एक कैदी री एक छोटी सी कहानी बताऊं। वाह, वाह, सुणाई जावे। पूरी कहानी तो बड़े कणे मौको मिली जण सुणावां। सुणा। वो कोई एक खूंखार जेल रे मायने बंद हो। ओहो, घालियोड़ो। अब ई जेल रे मायने वो रात रा सूतो है। बा, नींद ले। और भी राव जी सूता सूता ने कांई के सपनो आवे। नींद रे मां। अब वो सपना रे मायने कांई देखे कि एक कच्चो मकान। ओहो। टूटोड़ो फूटोड़ो मकान है। अब। और बीरे मायने बीरी माँ है। हाँ, अरे। और वो आपरी माँ ने खुद ने मतलब खत्म कर रही हो। आओ। अबे लियोड़ो चक्कू छुरो। हमें। और आपरी माँ रे ई टाइप बेरहमी मतलब छुरा घाल रियो। ओहो। अन पूरी पूरी माँ री बॉडी ने विकसित कर रियो, पूरी पूरी मतलब बिखेर रियो। भाई, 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 भाई। हाँ, मतलब कम से कम 40-50 बे छुरा रा वो वार करे। करे है ऊपर। अर वो रात रा एकदम चिल्लान उठियो। भाई, भाई। अब वो मन रे मायने विचार करियो। हवे। कि मैं मारी माँ री सेवा करने वालो, मैं मारी माँ ने पूजने वालो। हाँ। और मैं मारी माँ रे बारे में इत्तो मतलब बुरो सपनो क्यों आयो? हाँ, वजह कांई है? हाँ, वजह कांई है, आपणे इत्तो खतरनाक सपनो क्यों आयो? हाँ। अब इन 3 दिन रेगुलर हैगा और तीसरे दिन तक भळे वो सपनो आयो। आयो। और अणनो है जो कोई जेलर आदमी, कोई सैनिक है, कोई निकलियो। बाहर रस्ते। और इन देख कर, भाई सुतो कोनी हाल तू। हाँ, जो कहीं जागे। और चिल्लाटी करन क्या बैठो हुयो तू? जागे जण कियो वाला चिल्लाटी करी जण कियो, कांई बात है? अरे, अरे। जणो देख कर कियो, जेलर साहब, कांई कहूँ आपने? हाँ। कि मैं मारी माँ रो भगत आदमी हूँ। हवे, हवे। ए, मने एक सपनो हागे क्यों आ रियो? हाँ, और वो आवे। हाँ, के भाई खंडर रे मायने मैं मारी माँ रो बेरहमी हूँ कत्ल करियो। ओहो। और मारी माँ डाड़ रही है, रो रही है, चिल्ला रही है। हम्बे, हम्बे। तो मैं मारी माँ री एक भी नहीं सुन रही हूँ। अब। और हालांकि ये चीजें तो मारे मन में आवी कोनी कदी। हाँ। भाई माँ रो मर्डर करनी और भी खंडर वो मकान बिखरियोड़ो। अरे। हागी वो मकान दिखे मने। हाँ। और हागी माँ दिखे, डोकरी दिखे। भाई। जणा जेलर देख कर कियो, कांई बात करो आप? अरे, अरे। कियो बात कांई करूं मने, कियो जण सपनो मने पूरो बताओ। हाँ, मान। जणा वो आपरी सपना री एक एक डिटेल अठे पूरी बताई। भाई। जणा देख कर कियो, जी टेम आप 3 बजे अठे आया नी। हाँ। बेऊं पहला अठे एक कैदी हो जकने फांसी री सजा हुई। हेगी। बिने है जको कांई के दूसरी जेल में ट्रांसफर करनो पड़ियो माने। हवे, हवे। जठे बिने कांई के फांसी हुई। जठे करियो। अब वो जको कैदी हो नी। वाह। वो है जको आपरे जको सपनो केवो नी आप। अरे। बीरो भी मकान एड़ो या खंडर नुमा है। हमें, हमें। और बो आपरी माँ ने बेरहमी ऊं मार कत्ल करियो। कर दियो। अर बीरे बे छुरा घा दिया। भाई, भाई, कानी, कानी। जण बो अठे कांई के 2-4 महीना रियो नी। अठे। जण राव जी बीरी जको बा नकारात्मक ऊर्जा नी, बा सोच है नी। हवे। बीरे प्रभाव बा जेल रो कमरो है जको राव जी तो खराब है को। ओहो, बी कारणूं। जणा बूढ़िया केवे के भाई, एड़ो नुगरो आदमी वे बीरो संग नी कर। हाँ, नुगरा री संगत। चोर वे, लुच्चो वे, लफंगो, आपां केवां नी के भाई, कांई वे। हाँ, हेवे क्यों कोनी भाई? अरे, हेवे कीकर कोनी, बीरा गुण है जको अपने आप आपां में खींचीज रावे। खींचीज माटे। अर नी आवे तो 6 महीना बीड़ी पीवण आळा रे हाथे रह जाओ। हाँ। और 6 महीना कोई दारू पीवण आळा रे हाथे रह जाओ। भाई, भाई, वे लखण आवे। आपां केवां के भाई, आपां तो कदी आपणे बाप दादा ही नी लियो, आपां तो बीड़ी पीवां कोनी। हवे, हवे। पण आप 6 महीना हाथे रहे हो नी। जणा आप है जको अपने आप आपरो मन है जो पूरो चेंज हो जाए। हाँ, अलग। और जको वो चीज सेवन करे, बा चीज आप सेवन करण लाग जावां। अन वो देख कियो बीरे कमरा रे मायने है नी। हवे, हवे। बीरी है जको अठे नकारात्मक ऊर्जा रो वास है और बीरी यादां है। है, है। जणा बूढ़िया बडेरा केवे के भाई शुद्ध खावणो। वाह। और शुद्ध ही रहवणो। शुद्ध बोलणो। और शुद्ध ही बोलणो। वाह। जणा वी राणी ने कियो के भाई वो आपां केवां नी भाई असर है नी वो। हाँ। तो जी टाइम थारे गर्भ धारण हुयो, बी टाइम में भूत राक्षसां रो पहरो। हाँ, लागतो। अब बाणी आत्मा है जको, बाणा जको गण है नी। हवे, हवे। वो है जको पूरो बाणो ग्रुप है, बाणो सर्कल बण्योड़ो है। हाँ। जण अब इस समय है जको थारे जको जलम है नी। हाँ। जण बे है जको राक्षस प्रवृत्ति रे जलम। जलम ले। जणा देख कर कियो यूं तो मारो नाव डूब जाई। कहाँ काटो ही? अर इयां मत करो, कीं न कीं तो आप मारा में देखो। हाँ, उपाय करो। अर मैं तो एक औरत हूँ, औरत हूँ गलती होती रहे। हाँ, जा। और जकी औरत गलती करे और बीरे पति सुधार नी करे तो बीरो आधो पाप पति ने लागे। लागे। क्योंकि भाई कोई भी औरत स्त्री उल्टो काम करे, बिल्कुल। या कोई पाप कर्म कर रही है, हवे, हवे। तो भी पति रो फर्ज है कि भाई बीने सही रास्ता माथे लावे। लावे पाछी। हाँ, अगर वो नी लेर आवे तो बीरो आधो पाप बीने लागे। लागे। क्योंकि बीरो तो चाहे गुरु गिणो, चाहे मालिक गिणो, वो पति ने ज माने, पति परमेश्वर हुया करे। हाँ, देव है। हाँ, पति री शिक्षा भी बाणे वास्ते अनिवार्य है। है, है। जणा पाछा पग पकड़िया, जणा बी टेम ऋषि महात्मा पाछो कांई आशीर्वाद दियो। वाह राव साहब। कियो जा थारे बेटा तो नाव डुबोई दे। हाँ, बिल्कुल। पण थारो जको पोतो वे ही नी। हाँ। वो है जको कांई के भगवान बीरे खुद रे बस में रही। रे। और वो पुकारी भगवान ने जणा भगवान बीरे कने जाई। हाँ। और भगत पेलाद रे नाम वो संसार मायने वो पुजायमान वेई। रेवेला। और हर घर रे मायने जको बीरो नाव लेई। लेवेला। तो राव जी आपां होली दियाली भगवान पेलाद रो नाव याद राखां हां। राखां होलिका। और पेलाद जी है जको आपरो खुद रो एक पर्सनल धर्म चलायो। हाँ। और वो धर्म है जको आपां हिंदू आज भी मानां। मान्य करां। और जो भी माने बे पेलाद धर्मी कह रहा है। कहवे। और बाणे है जको बहुत ही अच्छी अच्छी शिक्षा भी हुई। मिले। मिले, बहुत ही अच्छा मतलब राजा हुया। बिल्कुल। जण देख इनको थारा बेटा पड़पोता पाछा तीजी चौथी पीढ़ी में एक बार नाव डुबोई तो एक बार पाछो नाव कमाए। कमाई ले। आपां के देखां ने भाई, के तो तीजी पीढ़ी बावड़े ने के तीजी पीढ़ी जाए। जावे। अबे राव जी जणा ई जको राणी दिती रे जको है संतान वी नी दो। हाँ, हाँ। ए जको कांई के राक्षस प्रवृत्ति रे जा। जलम लियो। ए वे भलो सोचे तो ही सोचे, क्यों के तो जलम रे एड़ा। हाँ, जलमता ही। तो कई कई आपां नैना नैना बच्चा देखां। हाँ, हवे, हवे। तो कई कई तो इत्ता गुस्सीला वे, इत्ता तोड़फोड़ करने वाला, इत्ता मतलब दुर्बुद्धि रा हुया करे। हवे। और कई कई नैना बच्चा है जको राव जी आपां मन करेगा और रमावां। हाँ, और। आपां लागे कि नी लागे कि भाई और थोड़ा घंटो भर और खेलावां। हाँ, खेला दां टाबर ने। तो जको है पिछला जको जलम रा जको गुण है नी। हवे, हवे। ए जको कांई के आदमी रे मायने आ जावे। हाँ। बाकी 5 साल नैनो बालक तो सब एक जिसो होणो चाहिए। हाँ, बराबर। पण बाण मायने आपां ने फर्क नजर आए। आवे। जणा वे राव जी हिरणाक्ष और हिरण्यकश्यपु दो जलमिया। वाह। जणो भोजाई रे कहण री वजह है जको विष्णु रो दुश्मी बणगो मोटो। ओहो, ज्यादा। और है जको कांई के कियो भाई नाव निशानी मिटाई दे। मिटा दो। अबे एक दिन वो है जको आपरी ले सेना और विष्णु लोक रे माथे करियो है हमलो करने जावे। वाह, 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 वाह। आ विष्णु लोक रे माथे हमलो करने जावे, जण हामी मिलगा गुरु शुक्राचार्य। भाई, भाई, शुक्राचार्य जी। ए जको शुक्राचार्य है नी। हवे। ए जको कांई के राक्षसां रा हीज गुरु हा। गुरु। अबे राक्षसां रा गुरु क्यों हा? के आ है जको देवता हूं रीसां बळियोड़ा। ओहो, रीस करियोड़ा। हाँ, क्योंकि देवता आपरो कुल पुरोहित, राज पुरोहित जको केवां नी आपां। हाँ। बे जको किने बणायो के बृहस्पति मुनि ने बणायो। बण बणा दियो, जण रीस कर ली है। जण ए जको कांई रीस कर ली ने, जको कांई बे दो पार्टी राजनीति रे मायने बे के पक्ष और विपक्ष। हाँ, ये नाराज होगा। ए जको कांई के नाराज है गया, जण राक्षसां ने गुरु बणा लिया। ओहो, नाराज जोड़ा ने। अबे हिरणाकशिपु जावे हमलो करने। वाह। जण है जको कांई के गुरु शुक्राचार्य मिलिया। हाँ, रस्ता में। ए देख कर कियो रे भाई जावे रे? हाँ। जणा ओ देख कर बोलियो के मैं जाऊं विष्णु रो पापो काटने। वाह। एन गुरुदेव थे अबे मने रोकजो मती। हाँ, मना मत करजो। जणा गुरुदेव देख कर कियो रे बेटी रा बाप हिरणाकशिपु। अरे। अर तू तो विष्णु भगवान रे आगे एक मैण री माखी बराबर ही कोनी। हाँ, कोनी लागे। और देख कर कियो भगवान गुरुदेव, मैं इत्तो बलशाली हूँ, इत्तो पराक्रमी हूँ। तगड़ो। जणा देख कर कियो जरा सोच। विचार करो। के थारो जको बड़ो भाई हिरणाक हो नी। हाँ। वो तो थारूं लाखों गुणा ताकतवर ज्यादा हो। जोरदार हो। बिने ही भगवान विष्णु खत्म कर दियो। हम्मे, हम्मे। जणा तू मौत री मुंडा में क्यों जावे? हाँ, जाण बूझ तो। जणो देख कर कियो के भाई मैं जको म्हारे भाई रो बदलो लेऊं। हवे, हवे। जणो देख कर कियो रे बेटी रा बाप, तू कांई बदलो लेई? हम्मे। और थारी इतनी ताकत कोनी। हाँ। और ये भगवान विष्णु बदलो लेवणे वास्ते कई गया जो पाछा नी आया। पाछा को आया नी। जणो देख न बोलियो के मैं यूं हाथ माथे हाथ धरियोड़ो तो क्यों बैठो रह जाऊं? बैठ जाऊं कोनी। हाँ, म्हारे भाई ने मारियो तो मैं भाई रो तो बदलो लेऊं। वाह। अबे राव जी बे घणे हा तो राक्षस बुद्धि रा। हाँ। पण आपस में प्रेम भाव बण में तो हुई हो। हो, हो। आ जरूरी कोनी कि भाई राक्षस वे रिश्ता नाता में नी समझे। हाँ, बिल्कुल, बिल्कुल। अर जको राव जी रिश्ता नाता रे मायने नी समझे नी। वाह। वो है जको मने यां लागे कि भाई वो तो राक्षस बुद्धि में, मतलब घटिया किस्म रो आदमी। आदमी है वे। क्योंकि एक साहब हा। हाँ। थोड़ी कांई उदाहरण देवां नी। हाँ, तो बढ़िया रे। अब अण साहब री माँ है जको कांई के साहब बणिया बाद में बेटा रा दर्शन ही है। हाँ, ये वाणी। क्योंकि कणी जयपुर जा परे साहब, कणी दिल्ली जा परे, कणी बॉम्बे जा परे, कणी अमेरिका जा परे। हाँ, साहब रो काम हो। अबे 1 घंटा रा साहब 10,000, 20,000 रुपयो साहब रो मतलब पगार ही। ओहो। मतलब रोज रा कम से कम लाख, 1.5 लाख, 2 लाख पगार मतलब। आमदनी। अबे आमदनी कलम हाथ में ठहरे कोनी। वाह, वाह, साहब रे। जणा अब एक बार साहब है जको कणी गांव आया, 2 मिनट रुक्या कोनी। ठहरे कने, काम हो। अरे जाऊं लागा जणा माँ है जको दी कहन क्यों देख बोलियो बेटा। हम। अर 2 मिनट तो म्हारे कने रुक जा। ठहरो। और देख न कियो बोलो माँ जी कांई काम है, मने इतो टाइम कोनी। हाँ। जणा देख कर कियो भाई थारो टाइम क्यों कोनी, के म्हारे कने 1 मिनट रो टाइम है कोनी। हाँ, ना है। हाँ, म्हारो टाइम है जो बहुत कीमती है। हवे, हवे। जणा माँ देख न कियो बेटा, 1 घंटा रा कित्ता कांई तू कमाई ले, कित्ती कांई कीमत है? माँ। जणा देख न कियो माँ, 10,000 है जको मैं घंटा रा कमाई लूं। कमावां। जणा माँ देख कर बोली, रे बेटा, 5,000 है जको मने दे दे। हाँ, इन भी कमाई मूं। जणा वो देख कर बोलियो, माँ, थू 5,000 रो कांई करी, थने कठे चाहिजे? हाँ, हवे। हाँ, तने जको टाइम माथे रोटी टुकड़ा मिले, नौकर है, सेवा करी है। ओ, घणी घणी। आ इतो कियो जणा माँ है जको चुपचाप है जको मांय बड़गी। वाह, बोली बोली। आ बोली बोली मांय बड़ परी आपरी पेटी रो ताळो खोलियो। वाह। और बीरे मायने की राव जी ने को जमा पूंजी पड़ी। मावे। और अबे है जको कांई के बीरे मायनूं बे रुपया गिणे। हाय। और अड़नूं वो बेटो है जको वा निजर पड़ी बेटा री। हमें, हमें। साहब हा मोटा अफसर हा। बड़ा नौकरी में ना। भाई। ए देख कर बोलियो, माजी, ए रुपया है जको थां कने रिया। अबे, अबे। तो है जको थे 5,000 म्हारे कनूं क्यों मांगिया? अरे। जण देख कर कियो बेटा, मैं सोचो कि 10,000 में की रुपया कम हैला। हाँ, ध्यान कोनी। हाँ, मैं गिण्योड़ा हा कोनी, मैं 10,000 पूरा करूँ। हवे। और ले 10,000 रुपया और थारो 1 घंटो है जको तू मने दे दे। हाँ। और 1 घंटा रे मायने है जको मैं परिवार पूरा समाचार पूछणी चाहूँ। सगळा। हाँ, म्हारे पोतो कांई करे, कित्ता रमे, कित्तो नी रमे, कांई नाटक करे, कीकर मतलब खेल कूद करे। हाँ, करे। और म्हारी पोती कांई करे, म्हारी बहू कांई करे। हवे, हवे। और बेटा थारूं थने पढ़ाया लिखाया अफसर बणिया बाद रे मायने। हवे। और अबे है जको कदी जी भर कदी बातां ही वी कोनी। हमें। तू तो आवे माजी ने धोक देवे नी देवे, थारो पाछो रवाना है जावे। भी रह जा। 5-5 साल ही तू ये गांव रे मायने आवे कोनी। हवे। और तने है जको भी गांव री धूल मिट्टी में नफरत हैगी। हैगी है। और आ बूढ़ी माँ है जको आंख्यां म्हारी तरसती रहवे। रहवे। रोज सुबह शाम है जको रस्तो देखूं कोई कार आवे, तो इयां मन में आवे कि भाई आपणो बेटो आयो है। आयो है ला, विचार करां। अरे बेटा, तू तो आवे कोनी, एन आवे तो हाथों हाथ पाछो निकल जा, कणी तो मिले ही कोनी तू। मिले ही कोनी। जाण आया ले पकड़ 10,000 थारा 1 घंटा रा। हाँ, ले ले। और 1 घंटो है जो थारो समय मने चाहिए। चाहिए थाको। जण राव जी, केवणो मतलब म्हारो ओ है। हाँ। के भाई आपां ने आ ठा कोनी के आपां रुपया तो करोड़ों कमावां। ओ। पण आपणे माँ बाप रो जको समय है वो कितो कीमती है। कीमतवान। और आपां है जको माँ बाप कने 5 मिनट ही नी बैठा, 10 मिनट ही नी बैठा। अरे, अरे। जणा सोचो कि भाई माँ बाप रे दिल रे मायने कांई बीते है। हाँ, कितनी ठेस। तो रुपया भले करोड़ों कमाजो, भले अरबों कमाजो। हमें, हमें। पण रिश्ते नातों भाई कदी दूर नी है होणो। बिल्कुल। ए रुपया है जो गाटी रह जाए, रुपया खाली थाणो बैंक बैलेंस बढ़ा सके। हाँ। 7 मंजिल रो बंगलो बणा सको, 27 मंजिल रो बणा सको। हो, चाहो ज्यूं। पण असली जको सुख है जकूं थे वंचित रह जाओ। हाँ, बट कम रहो। आजकल रे लोगां ने आ ठा कोनी कि भाई असली सुख है कांई चीज। बिल्कुल। अब आने आ ठा कोनी कि भाई वो कांई चीज है, कांई चीज नी है। वाह। क्योंकि बाने वो तत्व ज्ञान तो किनी है कोनी। है कोनी। और दिन और रात है जको माया भेळी करे। वाह, वाह, वाह। अब माया भेळी करता, करता, करता राव जी के टाइम बुढ़ापो आ जावे। पतो ही कोनी। और बुढ़ापो तो छोड़ो, मौत भी कोई टाइम आ जावे। ओ, पल में। और पल रे मायने मौत अपणे गांव में भी आपां ने ठा है, कई लोगां ने आई। हाँ, आई। और कई कई तो बंदा आपणो म्हारूं खुदूं राव जी को हत्या ही करी। हाँ। और कोई बाने बीमारी नी, 25 वर्ष री अवस्था, रात रा 10 बजे तक मां बैठा हत्या ही करी। हाँ, हत्या ही करा। और सुबह है जको दिन नी उगो। हवे। बीऊं पहला बी घर में रो कूको मच गयो। अर बंदो है ज्यूं ज्यूं हुतो री हुतो रहगो। है जगई। ए नी कोई तड़प्यो खने, माँ बाप भळे खने हुता। वाह, वाह, वाह। हाँ, एकदम कोई जण गहरी नींद में सूतो है। जी हाँ, उगो। हाँ, नींद आई पण पाछो जाग्यो कोई नहीं। तो आपाणी जको ये सांसां रो भरोसो कोनी, आ ली आगली नी आई। हाँ। रिपिया भली खूब कमाओ, तरक्की करो, अफसर बणो, नेता बणो, प्रधानमंत्री बणो। भली बणो कोनी। पण प्रधानमंत्री नरेंद्र मोदी भी आपरी माँ रे कने आवता हा। आवे। आवता कि नी आवता? अब हीराबेन रो आशीर्वाद लेर जावता हा। जावे, बिल्कुल जावे। हाँ, वे प्रधानमंत्री बण गया तो भी आपरी माँ ने वे नी भूलिया। हाँ, छुए पैर। हाँ, ओ ही एक बड़पन है। बिल्कुल है बड़पन। हाँ, जणा माँ रो मन नी कितो राजी है तो कि आज बेटो प्रधानमंत्री बण गो। हाँ। तो ये जको म्हारो आशीर्वाद लेवने आवे। लेवने आवे। जण माँ है जको आशीर्वाद देवती और कणे 50 रुपया मोदी जी ने देवती। झिलावता। हाँ, आपां ही कणे पीपाड़ जावां जणा माँ देवे ने 20 रुपया के बीच मिर्ची बड़ो खाई लेजे। खाई लेजे बेटा। जणा अबे है जको ए कहीं के ओ हिरणाकश्यप जको राक्षस हो नी। अबे। ओ आपरी भोजाई ने इत्तो मतलब माँ ही बत्ती राखतो। ज्यादा ही ज्यादा। और जको इरा सगा माँ बाप है नी। अबे। आण कने जावतो तो बाण कने तो एक ही शिक्षा, एक है कर्म तू छोड़ दे। हाँ। क्यों बे भगवान रा भगत हा रे राक्षस बुद्धि रा हा। हाँ। जणा आपस रे मायने कहीं के अणबण रहूं लाग। रगी। जण ए भाई भाई है जको आपरे अलग हैगा और भाभी नी अब आपरी माँ मानतो। हाँ। जणा ए शुक्राचार्य देखन बोलिया, थारो गुस्सो है जको जायज है। हवे। और भाई रीस भी आणी चाहिए भाई, थारे भाई रो है जको आज दे मतलब खत्म हिया। हाँ, उगा। तो पण बेटा एड़ी बात है। हवे। कि अगर तू बिना तैयारी जावे नी तो आ एक मूर्खता है। हाँ, आ बात है। जणा देख कर बोलियो भगवान, केड़ी तैयारी करनी गुरुदेव बताओ। हाँ, तो को। जणा देख कर कियो बेटा, एड़ी तैयारी कर तू। हाँ, हवे, हवे। तने है जको 12 साल ब्रह्मा जी री तपस्या करनी पड़ी। पड़सी। और कठोर तप करी नी। जणे। जणा भगवान ब्रह्मा है जको तने वरदान देई। देवेला। और अमर होनो तू वरदान मांग लेजे। अगर ब्रह्मा जी थने अमर कर दियो। बिल्कुल। तो पछे है जको वो वरदान और थारी ताकत रो इस्तेमाल कर। वाह। और तू है जको त्रिलोक विजय कर सके। हमें, हमें। अन ओ देखन बोलियो, ठीक है गुरुजी। हवे। और मैं जको बढ़िया शुभ मुहूर्त देख। और है जको भगवान ब्रह्मा री तपस्या करनी हरू कर देवाला। तो राव जी, अबे है जको कांई वे के भगवान प्रहलाद रो किकर कांई जलम वे। वाह वाह राव साहब। और जको भगवान री प्रहलाद री माँ ही, बा कुण ही, बिने कुण श्राप दियो। बिल्कुल। और भगवान पहला जलमे और सिरियादे रा बिल्ली रा बिच्चा किकर बचावे। बचावे। और अगले भाग रे मायने आपां सुणाई देवाला। तो कांई के थोड़ी भगवान री थोड़ी बहुत याद करां आपां भगवान ने। बढ़िया में राव साहब। और रोज तो आपां हंसी मजाक री और भी कहानियां राजा महाराजा री भी केवां। सुणावां। और कणे है जको दो नांव भगवान रा भी लेला, थोड़ा हरजस भी है जावे। दोनों ही बातां। हाँ, और भगवान अपणे धर्म रे बारे में लोगां ने पतो चाले। बिल्कुल। और कोशिश घणी करनी चाहवां के भाई अपणा धार्मिक ग्रंथ है जको भी लेर आवां। अरे, अरे। पण थोड़ो समय राव जी थोड़ो बहुत ही कम मिले। कम है। तो भी है जको पूरी कोशिश करां। अब। और अड़तावणी रे साथ है जको आपां दर्शकां तक जरूर पहुंचावाला सा। जरूर। और सभी श्रोता ने घणा न घणा राम राम सा। राम राम सा, राम राम सा। बहुत ही अच्छो अपणो सहयोग दे रिया है सा। हाँ। और अपणी कहाणी है जको सुणता रहजो सा।